हाँ जी, सै के कोई घर में? अरे राज। हाँ जी, किस तरह के होया, कुछ पता है आपने? बेरा कोन्या जी, सांझ ने नाम लेके गया था कि खेत मां जाके आऊं सूं। बेरा कोनी क्यूकर के हो गया। साहब, बहुत भला आदमी था, किसा का बुरा सोच्या ए कोनी उसने तो, करण की तो बहुत दूर बात है। सारियां मुस्कुराता रहा करता, सबने बढ़िया बोलचाल तै बोल्या करता। किसे गैल कोई दुश्मनाई थी, किसे पर शक सै थामने? दुश्मनाई साहब, काका तो किसे ने ऊंची आवाज में भी ना बोल्या करता, कौन दुश्मनाई करेगा उसकी गैल? लागे साहब, किसे जानवर ने अटैक करया फिर तो। हाँ साहब, कई जने कहवैं थे गाम में, बोले एक बिल्ली बरगा जानवर आ रहा है, अर देख्या है कईयां ने, न्यू कहवैं हमने देख्या, अर सीधा घेटी पर अटैक करे है। कोई बात कोनी है, ये रोजे हमने जानवरां के केस सुलझाए हैं। एक बार पोस्टमार्टम रिपोर्ट आ जाए है, दूध का दूध, पाणी का पाणी हो जाएगा। किस तरह उसकी मौत हुई है, किस तरह नहीं। साहब, आप तै हाथ जोड़ के गुजारिश है, चाहे कुछ भी होया हो, मेरे बाप ने इंसाफ मिलना चाहिए। मैं थारे तै एक बात पूछणा चाहूँ हूँ, अगर थमने थोड़ा बहुत भी शक लगता हो तो हमने बता सको हो, ताकि हम कार्रवाई करां। ना साहब, किसे पे शक कोन्या हमने तो। हाँ, कदे कदे थोड़ी घूंट तो ले लिया करता, बस और कोई बैल कोन था काका। अच्छा, तो मैं अपना तरीका तै तफ्तीश कर लूँ? हाँ हाँ साहब, बिल्कुल बढ़िया ढाल तै तफ्तीश करो, इंसाफ मिलना चाहिए काका ने। बटला साहब, अपने हिसाब तै कार्रवाई चलेगी तो इनके हिसाब तै चलांगे। ये तो बिल्ली अर चीते बतावें हैं, पुलिस इब जानवर पकड़न की रहगी के? कोई बात कोनी है। साहब, उन्ने का सहारा था, बताओ, इस घर में। इब इन बालकां का के होएगा, हैं? ये तो एकले पड़ गए। देखो जी। साहब, मैं हाथ जोड़ूं हूँ, क्यूकर न क्यूकर करके और आप छानबीन करो, पता लगाओ साहब। देखो, हाथ जोड़ने की कोई ज़रूरत नहीं है। जो हमारा फर्ज है, जो हम कर सकां हां, उसकी पूर्णतः ईमानदारी तै करांगे, उसमें कोई रोल नहीं होगा अक भाई किसी राजनीति या कोई पीसा आला का दबाव, भाई जिसतै यो केस दब जा, नहीं। दूध का दूध, पानी का पानी करके दिखा दूंगा, चिंता मत ना करो। अर साहब, यो केस का सारा लफड़ा रहेगा, फिर कोर्ट में चक्कर कटवाओगे बालकां के। हमने तो इन तै डर लागे है साहब, केस का साथ है। देखो, कोई कुत्ता बिल्ली कोनी मर रहा, माणस मर रहा है, और उसका केस की छानबीन खातर कोर्ट में भी जाना पड़ेगा। के दिक्कत है तुमने? ना ना साहब, हमने कोई दिक्कत कोनी। जब भी आप बुलाओगे ना, हम तैयार खड़े पावांगे। मेरा बाबू कम तै कम म्हारे आँखां के सामने बैठा तो था, जिसा भी था भाई। देखो साहब, बालकां का के बुरा हाल हो रहा है। देखो कोई जी, बात कोनी, हौसला रखो, सब ठीक होगा। मैं समझ सकूँ इस बात ने और इस दुख ने भी, लेकिन कोई बात कोनी है, हम तफ्तीश करां हां और जो रिपोर्ट हमारे सामने आंदी रहोगी, हम थारे तक संदेशा भेजते रहांगे। हाँ साहब। और जो यहाँ जरूरत पड़ेगी पूछताछ खातर, तो आपने थाने में भी आना पड़ेगा, ठीक है? हाँ साहब। अपने आप ने संभालो और परिवार का ध्यान रखो। ठीक है साहब। आ जाओ। लो पानी। मैं न्यू कहूँ थी, के रहा पुलिस आई थी? अरे के रहा होगा भाई, पुलिस तो आपकी कार्रवाई करेगी। तो फिर भेद पाट्या, क्यूकर के होया? स्याणी, मन्ने तो इसा लागे है, उन पर किसे जंगली जानवर ने अटैक करया है। क्यों, मन्ने देख्या जब उसकी घेटी पे पंज्यां ही निशान थे। अर मन्ने कई लोग कहवें भी थे, अक जंगली जानवर आ रहा खेतां में। असल में गलती तो इंसान की ए सै। क्यों, जंगलां ने काटण लाग गया अपने फायदे खातर। ये जानवर कित जावें बेचारे, इनने भी तो रहण ने जगह चाहिए। ये गामां में आ बड़े, ये भुगतो। ठीक कह सै या बात है, पर है ना, तम अपना ध्यान राखियो, खेत क्यार में अकेले मत ना जाइयो। ना ना, मन्ने तो डर लागे है। मैं तो वार होंदे अर अंधेरा होंदे घर तै बाहर ना लिकड़ूं स्याणी। और मन्ने भी चिंता खाए जा है, जब तम घर तै बाहर लिकड़ जाओ हो ना, और या खबर सुनी पाछे तो जमा ए कालजा डटता ए ना। जब भी उड़े दिमाग चल्या जा है। के करे, तो हादसा ही ऐसा हो गया बेचारा के। और अच्छा आदमी कितना था, सारा गाम सराहवे है कती। और देखे, मैं भी जा के आऊंगी, बेरा तो लेके आण का हक बने ही सै। हाँ, जाके आइए स्याणी, और उन्हें थोड़ी सांत्वना दे के आइए। हाँ। भगवान की करनी सै तो। हाँ, कौन टाल सके है? तो उन्हें थोड़ा समझा के आइए, हैं? ना, ठीक सै, जा आऊंगी और उन्हें समझा आऊंगी। क्यों, म्हारा तो भी चूल्हे ते ही की दौड़ थी उनका। और के स्याणी, वो ए था एक घर का सहारा, सारे काम संभाल्या करता। इब बालक बेचारे एकले पड़ गए, कई दिन में भूल पड़ेगी इब तो। ले आ बात तो ठीक कह सै, पर मैं तो न्यू ए कहूँ हूँ, एकला क्यों पड़न दे उसने, उसका साथ निभाइयो। ना, टेम मिलेगा जब तो जावांगे। देख, हाँ। इब मन्ने भी 3-4 दिन हो गए, टेम ना लाग रहा, ना रोटी खाई मन्ने तो ढंग तै। भावे ना। के करे, हादसा ऐसा हो गया। ऐसा कसूता हो गया। और काम सारे करने हैं। करने पड़ेंगे भाई, जीण खातर काम तो करने ही पड़ेंगे, के करया जा। मन्ने तो तड़के रजिस्ट्री वाला काम भी करवा के आणा है, वो बयाना भर रखा था वो। फिर वो काम तो पैसा बिना क्यूकर हो जागा? किते पैसा का जुगाड़ होगा जब तो निपटाओगे। या भी बेइज्जती की बात सै, बयाना भर रखा, रजिस्ट्री ते ही पैसे कोन्या। करया है स्याणी मन्ने 5 लाख का जुगाड़, तड़के जाके करवा के आऊंगा रजिस्ट्री, ना तो बयाना और मारया जाएगा और घाटे में आवांगे आपां। एकदम तै न्यू कड़े तै जुगाड़ बिठा लिया आपने, कित तै करया है? अरे लिए हैं किसे पे उधार सुधारे, ब्याज दे देंगे, लेकिन यो काम तो जरूरी सै ना। हाँ, ले। के बेरा सरकार कद रजिस्ट्री बंद कर दे। ना ना, ठीक करया आपने। उसके तो दे देंगे उल्टे। कोई ना, तम है ना चिंता मत ना करो घणी सी, और ले मैं उनका जाके आऊंगी फिर थोड़ी घणी आण में। माँ, रोवे क्यों है? रोए तै के हो जाओगा? के करूँ बेटा, इब कर्मा में रोणा ही लिख्या सै, वो तो चला गया। तो रोए तै के बाबू उल्टा आ जाओगा? इंसान के सब्र आ जाया करे, जब नू बेरा पाटे क्यूकर मरे है इंसान। हारी बीमारी हो ना इंसान के, तो सब्र आ जावे। जब अच्छा बिच्छा इंसान मरे है ना, तो सब्र ना आता बेटी। माँ, जब ऊपर आले का बुलावा आया करे ना, तो जाणा पड़ा करे, कोई ना रोक सकता। या तो भगवान की करनी है, काल नै आप हो या ना हो, किसे का ना बेरा आज के टाइम। बात ठीक है बेटा, पर उसकी तो किसी गेली दुश्मनाई भी ना थी। बेरा नी किसने खुंदक काढ़ी सै। माँ, मन्ने बेरा है, बाबू की किसे गेल दुश्मनी ना थी, पर के बेरा किसे ने मारा है या जंगली जानवर ने हमला करया है। रिपोर्ट तो इब आणी बाकी है, टेंशन ना लेओ माँ। ठीक सै बेटी। अर रोए तै माड़ा मन ना करे, बीमार होगी ना तो म्हारे धोरै तो तू एक ही रह रही है बस। इब तो बाबू भी कोन्या। इसतै तो बढ़िया यो रहता, मन्ने ठा लेंदा माँ। माँ, के बोलने लाग रही है? कम तै कम सोच समझ के तो बोल ले। जे तू भी चली गई तो म्हारे धोरै के रह जाओगा? हम तो जीते जी मर जावांगे। बेटा, किसे के जाए तै किसे का काम ना रुक्या करे। दादे पड़दादे भी गए थे, अर देख म्हारा काम चालै, हम जावांगे तो थारा भी चालेगा। पर तेरा बाबू धोखेबाज लिकड़्या, जीण मरण का वादा गेल्या करके नै, अर मेरे तै पहले खुद चला गया, मन्ने क्यों छोड़ के गया? माँ, रोवे क्यों है? और कितने एक दिन रोती रहोगी? रोवे ना, चुप हो जा। चल, रोटी खा ले, 3 दिन हो गए कुछ भी ना खाया। तू चल, मैं आऊँ। कैंपर आले तै 75 बार समझा राखी सै, अन कैंपर नै भीतर नै टेक के जाया कर। सारी इसी कर राखी सै। साहब, राम राम। राम राम, क्या हाल राज? बढ़िया, क्यूकर आणा होया? थारे खातर एक सरप्राइज है। सरप्राइज? के रहा? हाँ, सरप्राइज। हाँ, पोस्टमार्टम रिपोर्ट आ गई। अर घबराओ ना, खुश हो। बेरा लग गया, मरया नहीं, मारया गया है। अर जानवर नै कोनी मारया, इंसान नै मारया है। तेजधार हथियार तै तड़प तड़प के मरया बेचारा। इब एक बात आ, रोवै ना, हम थारी गेल्यां खड़े हाँ, किसे पै शक है? ना साहब, कति गऊ माणस था मेरा बाप तो, शक की कोई गुंजाइश कोनी मन्नै तो। चलो कोई बात ना। तन्नै कोनी, लेकिन हमनै है। शक करण का काम तो पुलिस का है। टेंशन ना मान्नै, हम इस केस के बहुत लोग पहुँच रहे हाँ, बहुत जल्दी आदमी है ना म्हारी हिरासत में होंगे। अर तन्नै चिंता करण की कोई जरूरत कोनी, नौ हाथ की सोड़ में सो, समय समय पे हम अपने आप मिल जांगे तन्नै। अर इब या कार्रवाई हम म्हारे हिसाब तै करांगे। ठीक है साहब, आप अपनी कार्रवाई करो, जो होना था वो तो हो गया। ठीक है, कोई दिक्कत कोनी है, आ जाओ। बाकी संपर्क में रहिए म्हारे। आण दे, आण दे। मार, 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 मार। यो एक मर रहा, इसती तो सुलझा लो पहला। किसने मरवावै हो रै फोन पे? राम राम साहब। राम राम तो ठीक, मरवावै किसने? कित में ला रहा था फोन? गेम खेलूं था। बोलो, के काम था? ये थोड़े दिन पहला एक मर्डर हो गया था। अजय और के? हाँ। अजय तो मरया है। हमनै बेरा है सारा, किसका मर्डर होया है, किसका नहीं। हमनै ना बतावै, लेकिन जो पूछां है ना, उसका सही सही जवाब दे दे। हाँ साहब, पूछो, मन्नै कद मना करी थारे ती? मरया कोनी हो, मारया था। इनका घर का माहौल बता कुकर के है। हाँ। मारा है? देखो साहब, लड़ाई लड़ुई तो इनकी किसे गैल ना थी, लेकिन हाँ, महीना पहले का ना जमीन बेची थी 2.5 करोड़ की, जद तै इनका घर है ना रोला चाल रहा है, बाहर ना किसे गैल लठ ना बाज रहे, बस घर की घर में रोला है। या जांच बाहर बैठाने की जरूरत कोनी, इंक्वायरी इनका घर नै बैठानी पड़ेगी। जनाब, मेरा हिसाब किताब तो इब न्यू कह है, इसकी कॉल डिटेल निकलवा लो। देखो साहब, आपने जो कढवाना है, जो करना वो करियो, लेकिन म्हारा नाम ना लियो। हम रह गे पड़ोसी, जिंदगी भर के खुंड बाज जाएंगे। हाँ, लेकिन मेरे पे जितनी सहायता बनेगी ना, मैं उतनी आपकी करूंगा सहायता। वो तो तन्नै करनी पड़ेगी, क्योंकि तू एक जीता जागता सबूत सै म्हारे धोरै इस केस नै आगे बढ़ाण खातर। दूसरी बात, कानून नै अपनी कार्रवाई करनी है, तेरा नाम कित्ते कोनी आवै, वो म्हारे ऊपर छोड़ दे तू, ठीक सै? अर सुण, वा कहावत तो सुनी होगी तन्नै, पुलिस आला की ना दोस्ती अच्छी अर ना दुश्मनी। नंबर और बता तेरा, बता। 70154। 70154, आगे बता। 90745। 90745। तेरा होगा यो? साहब, मेरा है, मिला के देख लो जी। ये मैं जाऊँ, मन्नै काम है। जा तो। जा, मिल के काम करे कर। यो तीर सही निशाना पे लागेगा। यो मामला घणा पेचीदा लागे है मन्नै। जनाब, जितना सौदा उलझोड़ा दिखे है ना, उतना सही कोनी यो। मेरे दिमाग में सारी आण लग रही है, कार्रवाई कुकर बैठी है। और इस तरह केस याद होगा, उसके आपां नै सबूत बहुत कम मिले थे, लेकिन फिर भी केस तो सुलझा ही दिया था। और इसका तो जीता जागता सबूत अपणे धोरै है। एक एक कोनी हो, कई और भी मिल सके हैं, लेकिन थोड़ी मेहनत करनी पड़ेगी, ज़्यादा नहीं। हाँ, हाँ, ठीक कहो साहब, यह बात तो। पर एक बात और है, ये तो गेम खेलने बालक था, एकली इसकी बात पे तसल्ली नहीं कर सकते आप ही। एक दो जगह और तसल्ली करांगे। और इस केस के तो गवाह मुँह तो बोलेंगे, देखियो आप। इब एक काम कर ले तू, इस केस की सारी डिटेल साइबर में पहुंचा दे, और मैं अपना तरीका तै आपे जांच कर लूँगा। फोन करूँगा मैं 1 घंटे बाद तेरे धोरै। ठीक है जनाब। पहुँच जा, कोई बात कोनी है। कितने एक दिन बचोगे? घणा टाइम कोनी लिकड़ै, क्योंकि केस मेरे हाथ में है अर मैं केस नै चलाया करूँ ईमानदारी, सच्ची निष्ठा से। रिश्वतखोर कोनी चालै। सुणै है के? चलो, मेरे बाबू की तबीयत खराब है, ले आओ रे बेरा। अरे मेरा बाबू मर गया, वो ना दिखै तन्नै? तो इसमें मेरी गलती है? मेरे बाप नै भी मारना चाहो के? के कहवै तू? सही कहूँ हूँ, बेरा भी ना लेकर आऊँ इब। तो पड़ोस में ना जाणा, जयपुर जाणा है। तो जाणा है तो जाणा तो पड़ेगा, बाबू की तबीयत खराब है। बेशक जयपुर हो चाहे इंग्लैंड हो, कित्ते भी हो, मन्नै तो जाणा है। अरे रोज के रोज मामे आए रहे हैं पूछताछ करण खातर, कदे आज ये पूछ लिया, कदे वो पूछ लिया, दिमाग का दही कर राख्या है। इनका तो काम है पूछताछ करण का, इसका मतलब यो ना है कि हम अपणे काम करणे छोड़ देवें। तो तन्नै जाणा हो ना, तू जा आ। इतनी दूर एकली क्यूकर जाऊंगी? थमनै तो एक बार कहण की भी शर्म ना आती कि मन्नै गेल जाणा चाहिए। थारा भी किमें लागता होगा। अरे बाबू नै मरे कै दिन होए हैं, वा ना देखती तू? तो हैं? मेरा ही बाबू बीमार है, अपणा तो दिख गया। मैं बताऊं, उल्टी बात तो करै मत नी तू। मैं बताऊं, मेरी सुण ल्यो, औरां का छो मेरे पै ताण की जरूरत ना है। तेरी सुणता आया सूं मैं। मेरी इतना सुणता, बात तो या हो रही है। सर, सब किमे कर ल्यो, फिर भी लुगाई का कोई गुण निशान नहीं। इसा पहाड़ ना तोड़ दिया, जाके तैयार हो लो, आज जाणा है। कोनी जाता मैं। अरे जा, तन्नै जाणा हो तो। लड़ाई करवाण के काम ना करो, बता दी है, आराम तै कहूँ, चाल पड़ो। सुसरा बीमार, सुसरा बीमार, मैं बीमार कर दिया। साहब, राम राम साहब। राम राम तो ठीक है। चाह बणवा द्यूं साहब, बैठो। अरे हमें किते बिसलेरी पींदे नै, बैठ जा आराम तै। कुछ पता लग्या साहब, वो मर्डर? छोड़ ना यार, के सारा दिन मर्डर मर्डर में है, देश मर रहा है, देश जी रहा है। एक बात आ, तो हमें इतनी लंबी लंबी फोन पे के बात करी जाओ? कौन साहब है? स्याणा ना बणै अर डरै ना, खुल के बता दे। बेरा तो हमनै सारा पट गया। मैं कित्ते बात ना करता साहब, कब एक आध बार रिश्तेदारी में कर ल्यो हूँ। ये दिखै है आधा खाली जागा यो? राज की गेल्यां जिस दिन मर्डर होया था, उस दिन की सब तै लंबी बात तेरी गेल्यां हो रही है। बता, के बतला था तू? वो तो साहब बस खेती बाड़ी की बूझा था महाराज तै। खेती बाड़ी की बात कोनी मैं, इतनी दिन लंबी बात चल्या करै है। खेती बाड़ी की बात कोनी हो रही, अर बात एक दो बै नी, कई बै हो रही है। अर इसा मन्नै तू हिसार यूनिवर्सिटी का डॉक्टर कोनी लगदा, राज तेरे तै पूछ के खेती करेगा। मन्नै ना करी साहब बात, मेरे फोन तै किसे और नै करी होंगी। हैं? झूठ बोला हरामखोर। बता, बता, के करेगा? खाण कमाण जोगा नहीं रहेगा बुढ़ापा में। बताऊं साहब? बोले। मेरी कोई गलती कोन्या साहब, मन्नै पीस्यां की जरूरत थी। राज नै मेरे तै कांटेक्ट करया था, न्यू बोल्या एक मर्डर करणा है। मैं पहले तो नाट्या उस टाइम, फिर न्यू बोल्या पैसे दे दूंगा तन्नै 5 लाख रुपये। मन्नै हाँ भर ली, फिर हमने दोनों ने मिलके मार दिया साहब। अरे कुत्ते हो, थारा जमीर जमा ए मर गया था, पीसे खातर जियो के तम? इंसानियत थारे लिए कुछ कोनी के? ये सारी उम्र है ना, ओड़ा जेल में बैठा बैठा न्यू गिणिए, कितने एक दिन और जिएगा। और पीसे, पीसे तो तन्नै देखण नै भी कोनी मिले। गूठा टेक के सामान लाइए, चल। मैं साथ साथ गया था साहब, उसनै मारया। चल। बुड्ढे नै मार के खा गए तम कुत्ते हो। मैं शर्म नहीं आई, इसे पीसे चाहिए तमने। राज, ओ राज। हाँ जी। राज कित है? वो तो ऊपर फ्रेश होण लाग रहे हैं। अच्छा, आणे तै पहले ही दस्त लाग गए। काबू राखिए इसनै, कदे लिकड़ जा पतली गली तै। के बात होगी जी? तमने कोनी बेरा, कितना बड़ा अपराध कर रखा इनने। के दिक्कत हो रही है? दिक्कत का तो अपने आप बेरा पाट जाएगा। बाहर नै लिकड़ एक बार। कौन है? गेट तो खोल ले, आपे बेरा लाग जाएगा कौन है। लिकड़ ले बाहर नै। साहब आप? घल गया लॉकडाउन। के हो गया साहब? जिद ओड़ै मोटर पर चढ़ाऊंगा ना, कच्छ कच्छम करके तेरा पट्टापट पट्टापट, और ओड़ै पड़्या पड़्या कोण में तू करेगा आन मिलो सजना, उसने तेरे सारे राज उगल दिए। किसने साहब? किसी बात कर रहे हो? अरे कुत्ते का पिल्ला, तू अपने बाप ने मार दिया तूने, हैं? साहब, के बोलना है? उठ चल, चल उठ। साहब, मैं बेकसूर हूँ, के करया मन्ने? कोई बात कोनी, अपने आप बेरा पाट जाएगा। आई कुछ निगाह में? चाल भी नीचे। इब्बे भी कुछ रह गया। कृष्ण क्यों पकड़ रख्या है? मारण क्यों लाग रहे हो इनके? चुप। साहब, या तो आपकी गलत बात सै। मेरा बाबू मर रहा है अर मेरे मारण लाग रहे हो थम। अच्छा, या गलत बात है? तो एक बात बता, अपने बेटे ने अपना ही बाप मार दिया, तो या कितनी बड्डी गलत बात होगी, हैं? यो नू ना बतावे, इसकी मुलाकात करवानी पड़ेगी आन मिलो सजना तै। अरे चिरकुटे, चिंदी चोर, ये भी सच नहीं बोलता। करेगा मुलाकात? इनने कुछ ना करया, थम झूठ बोलो, थारा किमे धोखा लग गया है, है ना? अच्छा, कुत्ते हैं हमें, सारी दुफारी गलियां में हांड के न एक एक सबूत कट्ठा करे हमने। इस घर के मुखिया की आत्मा म्हारे तै सवाल बूझे है, अक मन्ने इंसाफ दिवाओ, और कातिल उसके घर में बैठे। क्यों? साहब, मेरे बेटे क्यां खातर मारण लाग रहे सो? इसने के कर दिया? यो हो गया थारा इंसाफ? नू पूछ, इसने करया के कोनी, अर इंसाफ दिवाण खातर पकड़े ही हैं। सुन ली, अक और सुनाऊं? साहब, मन्ने कुछ ना करया। इतनी घटिया औलाद होण तै अच्छा तो बिना औलादा रह जा नै तो ये ठीक सै। जनाब, नू कोनी मानना यो। उड़ै ले चाल इन्ने, डबोवां जिब समझ में आओगी इसकै। थाम एक बात बताओ, थामने या सोची के? एक जणा के दिमाग में भी नू कोनी आई अक हम पकड़े भी जा सकां हां। बेटा, इसी के बात सै जे दोनों जने घेरे खड़े हैं तन्ने? माँ, ये बिना बात ने मन्ने झूठा केस में फंसावे हैं। सबूत मिटाने की तो बहुत कोशिश करी थी, घणा स्याणा बन गया था तू। फोन ने बंद करके घर ने टेक गया, लेकिन वो कुत्ते का पिल्ला था तेरी गेल्या, वो ले गया फोन ने। उसकी उठ गई लोकेशन, और उसके मारे पांच चार जाथू, उसने सारी कथा बक दी। बोल रे। मेरे ताईं तो साहब इसने 5 लाख रुपये दिए थे। नू बोल्या मेरी गैल चालिए, मेरा साथ दे दिए, मैं लोभ में आ गया था। अच्छा, पीसा की अब्बल जरूरत सै तन्ने? अरे इस दे दे ना 5-4 लाख रुपये और। साहब। अरे फूक दे मुंह माथा, तो बता दे सारी बात है। थोड़ा बता दे। और खुराक लेगा यो। साहब, मारो मत नहीं। हाँ, मन्ने कृष्ण के गैल मिलके मेरे बाबू मारया है। मेरे बाबू तै मन्ने 50 लाख रुपये मांगे थे, किमे खर्चा करना था अर किमे मेरा सुसरा बीमार था, हॉस्पिटल में था जयपुर, तो बाबू कती खड़्या नाट गया, नू बोल्या मैं जमीन के बदले जमीन ल्यूँगा। तो यां तै मेरे को सब कुछ। या नू कुटर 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 नू ना बर्दाश्त, थोड़ा थोड़ा बोल दे। साहब, और के बताऊं मैं इब? बता दे, बता। जी, हम पहले राजी खुशी रहा करदे और कुछ दिन पहले हमारी जमीन बिकी थी। गेट भी खुला छोड़ दे हैं, ना कदे डांगर बड़ ज्या। बड़ी मुश्किल तै पौधे लगाए सैं, इन्नै खा जाएंगे। सुणै है के? हाँ। आड़े बैठी है। और कित जाऊं, कितनी अच्छी हवा चलण लाग रही है आड़े। ए, काम का भी हाथ लगा लिया कर, देख शरीर किसा बना लिया। सारा काम करूँ मैं, घेर का मैं ए करके आई सूं। अच्छा, मेरी बात सुन। हाँ। खाते में रुपये आ लिए हैं, 50 लाख रुपये के हिसाब तै, 500 किल्ले के। चलो, या तो अच्छी बात सै, भगवान ने चोखी सुण ली। इब मैं तो न्यू सोचूं, राजस्थान के ना अपना 15-20 किल्ले ले लेंगे। जमीन का पैसा जमीन में उठ सके है। हाँ, या तो सही, पर वो न्यू कह्या करै, जमीन आधी रात का गहना होया करै, कदे धोखा ना देवे। तू तो खामखा कह थी अक 30 के हिसाब तै दे दे। देख, भगवान ने मौज कर दी, 50 के भां तै गए सैं। फिर आप तो न्यूए कहो थे कि 30 के हिसाब तै जाणी है, पर ये तो देख कितने हो गए, 5 और 5, 10 और 10। बस, बस, रहण दे, पूरे 2.5 करोड़ रुपये हैं, आंगलियां पै ना गिणे जां। ठीक सै तो आपां एक काम करांगे, आप सही कहण लाग रहे सो, राजस्थान कानी जमीन ले लेवांगे और साझी छोड़ देवांगे और एक आधा प्लाट भी लेवांगे। और एक बात और बताऊं? हाँ। मन्नै टूम भी बनवाणी सै मेरी। टूम टाम पाछे देख लिए, पहले जमीन ले लेंगे, ठीक सै ना? रुपये भतेरे सैं, मेरे ख्याल में बच भी जाएंगे। या नई गाड़ी भी तो लेणी सै, देख खड़ी खड़ी कितनी पुरानी होगी यार। फिर ना ही चलाओगे तो पुराणी होवेगी। मन्नै किते घुमाण तो लेके कोनी जाते आप। बुढ़ापे में कड़ै घूमेगी? क्यों? और? बूढ़ा इंसान में जी कोनी होंदा के? फिर मन्नै चलाणी तो ना आंती, इब छोरे नै गैल लेके जाणा पड़ेगा, फिर घर नै कुण संभालेगा? हाँ, या तो बात ठीक कहो सो। ठीक सै, न्यू बताओ, आपके तो चाय बना ल्यूं? बना ले, और थोड़ा हलवा भी बना लिए। ठीक सै, बना के ल्याऊं और भगवान का भोग भी लगा दूंगी। सुसरा चलाऊं जब पटा उतर ज्या है, our new पटा नहीं उतर रह्या। उन खा लिया चाकी नै तो भाई। सुणो के, इसनै तो बाद में देखियो, पहले मेरी सुणो। क्या हो गया? मैं बहुत घणी खुश हूँ, भगवान ने सुण ली मेरी। कौन सा महीना है? है बुद्धू। यार बुद्धू किस तरह? तू खुश भी है और भगवान तेरी सुण भी ली, बात तो वाही हुई ना। और भी बहुत चीज हो खुश होण की। जो रोड पर जमीन थी ना, वा 50 के भां तै गई है, 50 लाख के भां तै, 2.5 करोड़ की बिकी है। और बापू गाड़ी बदलवावे, माँ टूम भी बनवावे, तो 50 लाख पर भी ले लेंगे। माँ का फोन नहीं आया था कल? बाबू बीमार सै, एडमिट हो रहा है। हाँ, आया तो था, पर बाबू रुपये दे देगा के? थारे तै क्यों नाटैगा, थम एकलौते तो हो उनके, कोई और तो है कोनी। अर थारा है सब किमे, अर 50 लाख नै के नाट जांगे वो, 2.5 करोड़ में तो दे भी देंगे तो के बात हो जाएगी। छोरा है तू उनका, कोई पराया कोन्या। चल ठीक सै, तो मैं मांग के देखूंगा जब बाबू देवेगा तो। मांगणे कोन्या, थमनै बेरा है ना, बाबू की किडनी में भी दिक्कत है और हार्ट में तो है। मैं मेरे बाबू नै मरता ना देख सकती, देख लो। चल ठीक सै, तो जाऊँ मैं, बूझूंगा बाबू तै। बूझणा नहीं है। ठीक सै। लेणे हैं।